ये तीनों भाई लोग कहत हवन, घर का परिवार लोग भी जन माई बात के कहत हवन के हमनी के छोड़ कहवा गईलू माई, अब हमनी के छोड़ कहवा गईलू माई, लौके अन्हार सारा दुनिया में, हमनी के छोड़ कहवा गइलू रे माई, लौके अन्हार सारा दुनिया में, हमनी के छोड़ कहवा गइलू रे माई, लौके अन्हार सारा दुनिया में। धरती पर चाहे कितना हो लोग होखन, लेकिन माई बाबू के बिना कोई आदर करे वाला केहू बाओ नहीं। यही लिए माई का ममता जन्मा बखान होत बा। कहना है कैसे, दुनिया में ऊंचा होला माई वाला दर्जा, बाबा दुनिया में ऊंचा होला माई वाला दर्जा, केहू ना भरल माई बाबू एक करजा, दुनिया में ऊंचा होला माई वाला दर्जा, केहू ना भरला माई बाबा करजा, दुनिया में ऊंचा होला माई वाला दर्जा, केहू ना भरला माई बाबा करजा। सुन कैलू घरवा दुआर माई, जेहरे से घूम के हम आवत रहे, हे माई दुआरी पर जन बार ठेंगरू लेके बैठल पावत रहे जा, आज वो माई सपना हो गई पूरा संसार से, घर परिवार से। उ भैया लोग बतावत हो कैसे, सुन कैलू घरवा दुआर माई, लौके लायन हार सगरो दुनिया में, आज चारों तरफ तकले के बाद अनहार ही अनहार बा। ए माई का ममता जन्मा कहीं लौकत ना है। आज माई के अंतिम विदाई में तमाम दूर दूर से चल करके लोग आए हैं, तो कहना है